आज मैं आपने राजस्थान और गुजरात री जूनी बातां ठाकर साहब नाहरसिंह जी जसोली लिखियोड़ी, इनमें गुजराती कहानी है, विणो राजस्थानी रूपांतर सुणाऊं। तो इणो शीर्षक है कि राजा विक्रम और प्रभात चावड़ो। तो शुरू करां। उज्जैन नगरी पर राजा विक्रम राज करे। एक दिन बैठा बैठा राजा रे जची कि चालो थोड़ा दूजा ही देश देखां। जळ ऊंडा ने थळ छींचरा ने कामण लंबे केश, नर पटादर नीपजे ने आयो मुरधर देश। जठे कुआं में पाणी ऊंडा वे, थळ छींचरा वे और नारी रा केश एडी ताई लटके और नर बड़बंगा पाके, उण मुरधर देश कानी घोड़ो खड़ियो। मारवाड़ और मालवा रो सीमाड़ो आयो, उण ठोड़ एक कुआ पर कोस चालतो देखियो और घोड़ा ने पाणी पावा खातर कुआ री खेली कानी मोड़ियो। अर कुआ रो धणी बरकियो, अरे घोड़ा वाला, थारे घोड़ा ने आगो मार, अठे तो पाणी इतो ऊंडो है कि कोस थाळा में ढाळीजे, जद वरत इती लांबी जावे के ढोल माथे डंको देवो, जद वरत खांचण आळा ने थाळ पड़े कि अबे खेली में पाणी आयो है, अर बळद पाछा वाळे। कुआ कांठे जायने विक्रम जोवे तो सांचाणी बेरा में पाणी तारो आवे ज्यूं झांके। हे भगवान, अठा रे मानवी ने पाणी सारू इतो तड़पणो पड़े। उण तो उज्जैन सूं बळदां री पोठां भरायने रुपया मंगायने ठोड़ ठोड़ कुआ तळाव खोदाया। अठा रा लोगां कह्यो, हे राजा, थूं अठा सूं पाछो वळ, आगे घणो विकट वीरान देश है, तू कठे कठे तळाव कुआ खुदावेला, थारो सत छूट जासी। पाछो तो वीर विक्रम किण भांत वळे, उण तो घोड़ा ने आगे खड़िया, पूगो मेवाड़। उदयपुर सोहामणो ने माणस गणमूळा, पदमणिया पाणी भरे ने रंग हो पिछोळा। उदयपुर रा पिछोळा तळाव रे कांठे पदमणी जैड़ी नार पाणी भरे, वारे पिछोळा वा, अर नारियों पण कैड़ी, कौण देवली पूतणी ने कौणे तणे घड़ी सोनार, कियां राजनी कुंवरी ने कौण पुरुष घरनार। देवली पूतळी जैड़ी एड़ी फूटरी नार किणी वे तो कहे, जैनी तरवारे त्रण फमका ने जैनी कटारे नवधार, असुरो खेत खेले वने सोई पुरुष घरनार। एड़े रांगड़े घरे जैड़ी नार होवे, जिणी तरवार रे तीन तीन फूंदा बांधियोड़ा वे, अर कमर में नवधारी कटार वे, अर मदराते घोड़ा ऊपर चढ़ियोड़ो घूमे, उण रांगड़े घरे एड़ी रूपवंती नार छाजे। मेवाड़ पछी राजा नवे नगर कानी घोड़ो खड़ियो। नगर हंदी नारियां ने गोखे काटे कातर, देवालयों सा मन डगे ने तो मानवियां कुण मातर। देवताओं रा मन डिगावे जैड़ी नारियों ही दीठी। अठा सूं नीली नादेर नेड़ी लीवी। वाजा ठाकर अने अम्बवन, घर घर पदमण रा घेर, रेंठ खटूके वाड़ियों ने भाई नीली नादेर। वाजा साका रा राजपूत अठे राज करे, आंबा रा सघन झाड़ अर पदमणी बेरों अठे रेवे। वाड़ी वाड़ी पाणी रा अरट खटूक खटूक करता फिरे। एड़ी छिली छम नादेर ने निरख ने विक्रम राजा पाटण पूगो। अठे प्रभात चावड़ो राज करे। विक्रम ने देख ने प्रभात चावड़ो घणो राजी होयो। खमा उज्जैनी रा राजा ने, खमा राजा विक्रम ने, खमा परदुख भंजणा ने, यूं कहतो प्रभात विक्रम सूं गळे मिलने घणो हरख कीनो। प्रभात चावड़ा रे कांटा जैड़ी सुकोड़ी काया देख ने विक्रम घणो अचंभो कीनो। अरे प्रभात राजा, शरीर री आ कांई दशा कीवी, कोई दुख पीड़ वे तो कह। पण प्रभात चावड़े पेटा री कोई बात करी नी, राजा विक्रम ने झक नी पड़े। वे न वे प्रभात रे कोई न कोई पीड़ अवश्य है, नीतर यूं कांटो वे ज्यूं नी सूखे। एक दिन इणो भेद लेवा विक्रम प्रभात चावड़ा रे लारे लारे चालियो। अधरात रो टाणो, घोर अंधारी रात, चालता चालता आथमणे डूंगर पूगा। एक बोयरो हतो, उणमें प्रभात चावड़ो वड़ियो। लारे रो लारे राजा विक्रम। के आथमणे डूंगर, आथमणे यानी पश्चिमी दिशा रो जो पहाड़ है, बोयरो हतो, मतलब यानी कि अंडरग्राउंड उणमें पहाड़ में खो ही। बोयरा में एक भट्टी धधके, माथे तेल रो कड़ाव, तेल पूरो उकळियोड़ो, खदबद खदबद करे। पछे तो विक्रम जको लीला देखी वां रूंगटा ऊभा करे जैड़ी। हर हर करतो प्रभात चावड़ो उण उकळते तेल रे कड़ाव में जाइन बैठो और तळीज गयो। चार अप्सरावां आई, चारूं जणियां प्रभात चावड़ा री तळियोड़ी काया रो भग कीनो, पछे हाडका भेळा करने माथे अमी रो छांटो नाखे ने पाछो सरजीवन करने छोड़ दीनो। प्रभात सरजीवन वेन पाछो मेलों पूगो। अरे रे, इतो दुख इण प्रभात ने, राजा विक्रम मांय रो मांय कळपीज गयो। इणो दुख तो मूं भोंगूं, जदे ज मूं दुख भंजणो वाजूं, नीतर मारी आ काया कांई काम री नी। आथमणे डूंगर जावा री प्रभात री पाछी वारी आई। विक्रम उण दिन प्रभात सूं पहला डूंगर माथे पूगे ने बोयरा में जायने वळियो। कळकळता तेल में हर हर करतो बैठ गयो और उणी तळियोड़ी काया रो भग चारूं अप्सरावां हाडका भेळा करन अमी रो छांटो नाखियो। छांटो पड़ता पाण ने विक्रम सरजीवन होयो। अप्सरावां दीठो कि ओ तो प्रभात तो नी, थूं कौण? अप्सरावां पूछियो। मूं हूं जीण नगरी रो राजा विक्रम, तू तेल में क्यूं तळीज्यो परभात रे खातर? मांग मांग। चारूं अप्सरावां बोली, मांगूं परभात चावड़ा री मुक्ति। दीधी, परभात चावड़ा री मुक्ति दीवी। परभात चावड़ो घणो राजी होयो, घणो धन दियो और आपरी डीकरी परणाई। थोड़ा दिन परभात रे अठे रैने नवी दुनिया जोवा विक्रम आगे चालियो। चालता चालता एक मोटा नगर में पूगो। काळका रा मंदिर कने एक मालण रो घर, उठे डेरा दीना। मालण रे घरे घोड़ो बांधने विक्रम कह्यो, बैन, मूं थारे अठे मेहमान। जूना जमाना में मालण रो घर मतलब अणजाणिया वटाउड़ा रो आसरो। मालण उतारो दीनो, आदरमान करिया। बैन रे घरे भाई आवे ने सास रे घरे जमाई आवे। भले आया म्हारा वीर। बिना ओळखियां पांखियां मालण तो विक्रम रो घोड़ो घर में बांधियो और जीमण करने घणे कोड सूं जिमायो। सांझ पड़ी ने मालण रोवा लागी। विक्रम पूछे कि हे बैन, थारे कांई दुख? बता, बता, झट बता म्हारी बैन, तू रोवे क्यूं? के इण काळका रा देवरा में इण नगरी री राजकुंवरी ने राखी है, वा डाकण है। कुंवरी और डाकण? विक्रम चमकियो। पण आ कुंवरी करे कांई है? झट बता। इणने रोज एक मिनख रो भख चाहिजे। राजा घरदीठ वस्ती में एक मिनख री वारी बांध दीवी। आज रात म्हारे एकाएक डीकरा री वारी है। यूं कहने मालण तो पाछी भूंडे ढाळे कूकण लागी। विक्रम कहे, थूं रो मत बैन, थारा डीकरा रे बदले दूजो कोई जाय सके। जाय तो सके म्हारा वीरा, पण एक रे खातर दूजो कुण मौत रे मूंडे जावे? मिनख कोई वेचाता मिले कठई? पण बैन, मूं थारा डीकरा साटे जाऊंला, विक्रम कह्यो। एड़ा अंवळा कंवळा वैण मत बोल म्हारा वीरा, तू तो मारग वेते म्हारे घरे रातीवासो लीनो, म्हारा छोकरा खातर थने उण डाकण कने मेलूं तो मूं आप डाकण वाजूं। ना भाई ना, थू नी जाय सके। यूं गेलायो मत कर म्हारी बैन, मने तो थू आ बता कि राजकुंवरी मिनख रो भख किण विध लेवे? किण विध कांई, मिनख रात रा देवरा में जावे और दिन उगे वो मरियोड़ो लाधे। राजकुंवरी तो ऊंघीज्योड़ी पड़ी रेवे, रात रा कांई लीला वे, उणी किणे खबर नी। दिन उगे मड़ा ने लेने मसाणा में बाळ देवे। तो आ बात है, यूं कहने विक्रम सोचवा लागो। पाछो चेत परो न बोलियो, बैन, कटाऊं अधबणे एक सुगंध वाला फूल लाई सके? अच्छा, अठे एक शब्द आयो कि अधबणे एक सुगंध वाला फूल। तो कई बड़ा मैं आपने क्वेश्चन पूछूं तो कई जो डिफिकल्ट शब्द वे तो मैं बता ही दूं, पण अठे हाव होरो शब्द आयो कि अधबणे एक यानी कि आधा मण। तो मण में बताओ कि आजकल आपां कितना किला मान्या करो, कितना किला वे, तो कमेंट बॉक्स में जरूर बताओ। तो फूल तो वीरा म्हारी वाड़ी में घणा ही है और माली रे घरे फूलों री कांई कमी। मालण तो वाड़ी जायने चंपा, चमेली, मोगरा, गुलाब रा फूल छाबड़ा भरने ले आई। अबे बैन, मने एक देगड़ो भरने दूध लाई दे, विक्रम कह्यो। मालण दूध रो देगड़ो लाई दियो। दूध रो देगड़ो और फूलों री छाब लेने विक्रम तो कालका जी रे देवरे जाय पूगो और मालण डीकरा ने पण भेळो लेन गयो। जायने छोकरा ने तो बारे बैठायो और आप दूध और फूल लेने माय वड़ियो। सुनसान वीरान देवरो, चमचेड़ा भरियोड़ी, माय कालका री विकराल मूरत, एक खूणा में दीवो जागे है और पदारी माथे कोई नारी सूती है। पीळो पट शरीर, हाथ पग जाणे सैलड़ी रा डोका, पेट जाणे मटकी, न तो बोले न चाले। देख परो ने विक्रम मन में ही बोलियो, तो आ बात है, जाणे उणने पूरी बात री खबर पड़गी वे ज्यूं। विक्रम तो देवरा रे आंगणा ऊपर अधमण फूल पाथर दिया, दूध एक कुंडा में घाल एक ठोड़ मेल दियो और तरवार काढ़ एक खूणा में ऊब गयो। उण टाणे ओठे सुतोड़ी राजकुंवरी रे मूंडा में कांई सळवळाहट होई और कोई वस्तु बारे निकलती देखी। सर, अरे वो तो सरप रो मूंडो, लपरक लपरक लपरका करे। कराई डावो देखे, कराई जीमणो, धीरे धीरे वो बारे आण लागो। थोड़ी भोडी निकाली ने अड़धोक बारे आयो और देखता देखता पूरो बारे आई गयो। अरे बाप रे, वो तो सिंदूरियो नाग, एक बार डस ले तो ओठे ज प्राण मुगत। थोड़ी वेळा तो राजा विक्रम रा रूंगटा ऊभा होया, पण छाती काठी राख ने ऊभो रह्यो। फूं, फूं, फूं करतो सिंदूरियो नाग फूंफाड़ा मारिया। पूरो देवरो उणे फूंफाड़ा सूं गूंजवा लागो। वो आपरा भख खातर अठी उठी देखवा लागो, पण आज कोई देखाणो नी। और इण टाणे फूलां री महक सूं मस्त वेन वो झमतो झूमतो दूध रे कुंडा कानी चालियो और कुंडा में मूंडो घालतो ही छो ने खूणा में ऊभोड़े विक्रम तरवार झापटी। चूको तो 84, नाग टके हाथ डसियो टाळ छोड़े नी, पण ना, विक्रम रो वार पूरो बैठो, नाग री भोडकी अळगी जाती पड़ी। उण तो भोडकी लेन आपरी ढाल में मेल दीवी और पथारी माथे मीट मारने बैठो। थोड़ी ताळ पछे सूतोड़ी राजकुंवरी री काया टलबली, आंख्यां खोली, आळस मरोड़ ने बैठी हुई, चारूं खूंट जोयो, दीवा बळे है ने फूल पातरियोड़ा पड़िया है। मीठी मीठी महक फूलां री आय री है और जीव में सोराई वापरी। थोड़ी वार पछे वळे सचेतन हुई, वळे पाछी चारूं खूंट जोयो, एक मानवी ने ऊभो दीठो ने कमर में कटार ने हाथ में तरवार, आंख्यां मोटी मोटी और मुखड़े अमी झरे। बाई डरजे मती, विक्रम उणने धीरज बंधावतां कह्यो, अठीने देख, ओ थारो काळ पड़ियो है, अर उणने नाग रो खोळियो बतायो। राजकुंवरी तो नाग रे खोळिया ने देखतां ही डर परी ने पाछी आंख्यां मीच लीवी। थोड़ी ताळ पछे पाछी आंख्यां खोलने राजकुंवरी बूक मांडी। कांई तिरस लागी? विक्रम पूछियो। राजकुंवरी लटको लेतां गाबड़ ऊंची नीची कीवी। विक्रम देगड़ा में पड़ियोड़ा दूध लेने टोपो टोप राजकुंवरी रे मूंडा में नाखवा लागो। ज्यों ज्यों पेट में दूध गयो, राजकुंवरी रे श्रद्धा वापरी और विक्रम रे सामी देख ने पूछ्यो, थे कुण? हूँ परदेसी हूँ, मने जीवन दान दियो। ना, जीवन दान तो देणार भगवान है। यूं घणी देर वातां चाली। परगाला वेगो नीत री भांत मुर्दो उरड़वा आयो और उण चमकियो। राजकुंवरी जीवती और विक्रम कने बैठो। इने विश्वास नी होयो कि वो सांपरत देखे जको सही है कि पछे सपनो। वो तो लट पाछो वळियो और ऊभे पगे नाठो राज दरबार में। जाइन कह्यो कि आज तो देवरा में काळका एकली नी, सांपरत काळका ने काळको बैठा बातां करे। आखी नगरी कौतक जोवा काळका रे देवणा काणी हळबळी। मानखो मावे नी, राजा आप आयो। विक्रम राजा ने ओळबो देता कह्यो, फिटे राजा थने, कुंवरी रे पेट मांय सिंदूरियो नाग और थे इणने डाकण बणाइन देवरा में नाख दीवी। बस्ती रा कैथाण मिनखां ने इण नाग ने चटाई दीना। राजा विक्रम ने राजमहलां में ले गयो, घणा हीड़ा कीना। कुंवरी री काया दिन दिन सुधरे, रूप रो कूपो, जोबन दिन दिन काया पर फूटवो लागो। कुंवरी तो आगड़ी ली के परणीजूं तो विक्रम ने, दूजा म्हारे भाई और बाप। राजा राजकुंवरी ने परणाई, थोड़ा दिन अठे रुक। राजा विक्रम तो नवी राणी ने लेने घोड़ो आगे खड़ियो। चालता चालता एक दिन मार्ग माथे एक डोकरी ने रोवती देखी। डोकरी मां, रोवो क्यों? अरे म्हारो डीकरो। अरे उणने कुण मार दियो रे? कुण मार दियो? थे मारियो ठाला बुला। मैं? विक्रम चमक परो ने पूछियो। हाँ, म्हारा डीकरा सिंदूरिया नाग ने थूं ईज मारियो। आ ले, आ थारा डीकरा री भोडकी। और ढाल मांय सूं सिंदूरिया री भोडकी निकालने डोकरी ने दीवी। डोकरी भोडकी ऊपर अमी रो छांटो देने सिंदूरिया ने सरजीवण करियो और विक्रम ने कह्यो, मूं पद्म नागणी हूँ, चाल म्हारे साथे, म्हारी छोटकी बहन ने थने परणाऊं। राजा विक्रम ने लेने नाग पद्मनी नागलोक में गई, जाई आपरी बहन ने विक्रम ने परणाई। थोड़ा दिन नागलोक में रहने राजा विक्रम पाछो आपरे देश कानी वीर होयो और नाग पद्मनी री बेटी ने पण साथे लीवी और दर मंजलां दर कूचां चालता चालता पाछा राजी रमणा उजीण नगरी पूगा। तो आशा राखूं कि ठाकर साहब नारसिंह जी जसोल री राजस्थान और गुजरात री जूनी अमोलक बातां रे मायने आ राजा विक्रम और प्रभात चावड़ा री बात आपने घणी अच्छी लगी। धन्यवाद, राम राम।